भजन के शुरुआत तो हो गई, माता रानी के आगमन भी हो गई और कहे के बाद कि बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी कि लहंगा लखनऊ पे नाम चटकदार राजा जी लहंगा लखनऊ पे नाम चटकदार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी कि लहंगा लखनऊ पे नाम चटकदार राजा जी लखनऊ पे नाम चटकदार राजा जी लहंगा लखनऊ पे नाम चटकदार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बलिया से चाहे ए हमार राजा जी बलिया और देखिए मेहरारू के एगो डिमांड रहेला और मर्द से एगो ना बहुत सारा के डिमांड रहेला कहा तारी छपरा से छागलिया बनारस वाली साड़ी छपरा से छागलिया बनारस वाली साड़ी जौनपुर से झुमकायो डोरी आज छपरा से छागलिया बनारस वाली साड़ी जौनपुर से झुमकायो डोरी आज और देखी कहा तारी समझी कि एगो मेहरारू अपना पति देव के मना के कहा तारी कौना भाव में बाटे दिलवा में सरधाया पार राजा जी बाटे दिलवा में सरधाया पार राजा जी बाटे कि बाटे दिलवा में सरधाया पार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमार राजा जी बलिया से चाहे
लहंगा लखनऊ पे नाम चटकदार राजा जी लखनऊ पे नाम चटकदार राजा जी की बाली बलिया से चाहिए ए हमार राजा जी बाली बलिया से चाहिए हमार राजा जी बाली बलिया से चाहिए ए हमार राजा जी बाली बलिया से चाहिए हमार राजा जी बाली बलिया से चाहिए ए हमार राजा जी बाली बलिया से चाहिए हमार राजा जी बाली बलिया से चाहिए बलिया से चाहिए